सब्जी बोरी के चुमेला सैया। अभी आप सुन रहे हैं पोषण प्रेमी की आवाज। चुमेला सैया ढोरी के नान्हे उमर रहे हो गइल शादी, गइनी जे ससुरा त बढ़ल आजादी। गइनी जे ससुरा सखी का कहियो, नान्हे उमर रहे हो गइल शादी, गइनी जे ससुरा त बढ़ल आजादी। अलम पलम जे ठेक जाला सखी त घीच देला हमारा डोरी के, खियाबेले सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के। मेहनत करता रे हमर पति, बड़ी मजा देहे तबार है देहिया में सटी। मेहनत करता रे हमर पति, बड़ी मजा दे तबार है देहिया में सटी। नजर में हरदम रहेला हमारा, जाला न कहीं छोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के। सोनी सुजीत विवेकवा बरसा कहारी, से जिया पर चढ़े के हर तरकारी। सोनी सुजीत कमलेश बरसा कहारी, से जिया पर चढ़े के हर तरकारी। पोषण प्रेमी चाहेला केतना ले आवेला पूरे खखोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के, खियाबेला सब्जी बोरी के चुमेला सैया ढोरी के। राजदेवी रिकॉर्डिंग स्टूडियो ब्रह्मपुरी बाजार।